तूफानी खबर दोस्तों, पावर स्टार पवन सिंह के पावरफुल जाड़ा गाना आप लोग के बीच आ गई बा। जी हाँ भाई लोग, ये गाना के पोस्टर जारी कर दिया गई बा और ये गाना के नाम बाटे जाड़ा में सहारा। जी हाँ भाई लोग, पावर स्टार पवन सिंह के जाड़ा स्पेशल गाना के पोस्टर जारी कर दिया गई बा। बता दी कि ये गाना की काल सुबह 7 बजे रिलीज कल जा रहा बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे। जी हाँ भाई लोग, ये गाना के प्रिंस प्रियदर्शी लिखने वाले, ये गाना में म्यूजिक प्रियांशु सिंह के सुने के मिली और ये गाना में आप लोग आवाज सुनम जा पावर स्टार पवन सिंह के। जी हाँ भाई लोग, आप लोग पावर स्टार पवन सिंह के जाड़ा स्पेशल गाना के पोस्टर देख रहा बन जा। जोन गाना के बोल बा जाड़ा में सहारा, जोना में पवन सिंह के एगो अलग ही रूप देखे के मिला था और साथ में प्रियामुन देखे के मिल रहा बारी। जी हाँ भाई लोग, इनका नाम प्रियांशु सिंह भी बाटे। तो आप लोग के बीच पावर स्टार पवन सिंह के जाड़ा स्पेशल गाना के पोस्टर और रिलीज डेट बता दिया गई बा। कल सुबह 7 बजे ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे पावर स्टार पवन सिंह के जाड़ा स्पेशल गाना जाड़ा में सहारा के फुल वीडियो रिलीज कल जा रहा बा। तो आप लोग के क्या लगता है कि एक दिन में ये गाना कितना मिलियन व्यूज प्राप्त करी? अपन राय कमेंट में बताई जा। पोस्टर कैसा लागल राय बताई जा कमेंट में और न्यूज के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा ताकि पावर स्टार पवन सिंह के तहलका भोजपुरी इंडस्ट्री में मच जाए। जय हिंद।